धान के डोली तोर मीठ मीठ बोली, हिरदे ला मारे हिलोर। ए, जल्दी लान यार गैंती ला। ए काकर मेड़ साला डहार ले छेक राखे। और मेड़ ला, जल्दी आ। ट्रैक्टर ला लेके आ। कैसे? का होगे जी? ए देख ना यार, ए खेत काकर ए डहार ले छेक के राखे, एकर वजह से मोर चार ठा खेत अउ परे हे। ए काकर मेड़ ला फोरवाए ला। ए, फोर दे ना का, मोरे ससुर के खेत तो आय। मैं तो ई खेत वाला दमांद। हाँ, हाँ। कोन सारा रे बिना पूछे पेलाय कटा ला मोर खेत म? ना, ए खेत म कटा ला कोन पेलाइस? तोर जादा दादागिरी हो गे का? बिना पूछे काकरो खेत ला लुआ देथस। मैं कहाँ लुआ तोर खेत ला? तोरे दमांद कहिस तब मैं कटा ला उतारे हँव। मोर कहाँ दमांद आ गे रे? मोर एको झन टूरी के बिहा नइ होय अभी। आय? तो तोरे दमांद ह कहिस हे। कोन हरे मोर दमांद? चल तो बता।